संगवारी हो, हमन हा संग्रहालय घूमे के बाद, ओकर बाद गे हन गढ़ कलेवा। तो चलो बने रहो आप मन हा, मैं आप मन ला गढ़ कलेवा घुमात हूँ। तो देखो संगवारी हो, ये देखो मैं हा अंदर जावत हूँ, है ना, अउ लइका मन अउ दीदी वीदी मन हा सबसे पहली अंदर चल दे हे। तो चलो देखथन एमन हा गढ़ कलेवा में का पहली खाए के फरमाइश करथे तेला, का लेवत तेला, है ना। तो चलो देखथन अउ पूछथन कि एमन का लेवत हे। तो संगवारी, मैं एला एकर सेती वॉइस ओवर कर देहूँ, काबर कि कुछ प्रोग्राम चलत रहिस ना, तो ओकर आवाज़ मन ज़्यादा आत रहिस, ओकर सेती बीच-बीच में थोड़ा से वॉइस ओवर कर देहूँ। तो मन नाश्ता लेके देखो, एदे आ भी गे, है ना। तो चलो घूमथन गढ़ कलेवा ला संगवारी हो। यहाँ तो मैं पहली बार गे हूँ, यहाँ जाके भी बहुत अच्छा लगिस हे। अउ लइका मन देखो एदे लेके आ गे हे, त देखथन एमन का का ले हे। तो एमन ले हे साबूदाना के बड़ा अउ ले हे फरा रोटी। त मस्त चाव से खा संगवारी हो। अउ क्रिस्टी दीदी मन ह आगे निकल गे, काबर के एकर नी बैठन धूप हा पे, चलो दूसरा डहन जाबो इसे कहिके। तो चलो हमू मन ह जाथन, है ना, बने रहो आप मन आगे के ब्लॉग वीडियो में। तो देखो संगवारी हो, बात करत करत हमन ह जात हवन, ए मोर छोटे बहन हे, तो पूछत रहेंव, "तुमन तो एक बार अउ आ रहे हो का?" इसे करके, "हाँ, तो हमन इहाँ तो आ गे हन," इसे करके वो बोलत हवे। अउ ये तो हमर मन के पहली बार रहिस संगवारी हो, तो एक दिन में हमन बहुत सारा जगह घूमे संगवारी हो, तेकर छोटे छोटे वीडियो देखे ल मिलही, है ना। अउ अभी समय नहीं मिल पात रहिस, ओकरे वजह से मैं ह वीडियो ला बनाए नहीं रहेंव संगवारी हो। तो देखो, चलो ये जगह खाबो करके लइका मन ह, कूलर चलत रहिस ना ये जगह, त आके बैठ भी गे हेबे, है ना। अउ सामने में दू झन भैया भी बैठे रहिस हे। तो चलो, अब एमन ह खान देथन एमन ला नाश्ता, फिर ओकर बाद हमू मन खाबो संगवारी हो। तो एकर हमन बैठ के देखत रहेन, फिर हमर मन बर लइस हे। तहाने देखो, हमन ह भी खात हाबन, काबर कि हाँ आबे त फरा वरा नहीं खाबे तब तक तो बने लागे नहीं संगवारी हो, है ना। अपन छत्तीसगढ़ के स्वाद मिलथे। फिर ओकर बाद आगे देखो, एदे हमर थाली। तो चलो दिखाथन कि थाली में का का हे। चावल हे, पापड़ हे, दही मिर्चा, कचौड़ी हे, रोटी हे, खस्ता हे, मुर्रा लड्डू हे, एक घुघनी हे, दाल, कढ़ी, गोभी आलू सब्जी, चौसेला हे, सलाद हे, ओमे भी रोटी मन खाई। संगवारी हो, देखे हो आप मन थाली में का का रहिस हे, त हमन दो ठन थाली मंगा रहेन संगवारी हो, अउ सबो झन मतलब बांट के थोड़ा थोड़ा खाहन। त चलो बने रहो आप मन आगे के ब्लॉग वीडियो में। देखो संगवारी हो, हमन ह खाना खा लेन, है ना, अउ बाद में फिर छाछ भी ला के दिस संगवारी हो, है ना। तो चलो खाना खा लेन अउ जाथन। तो यहाँ सब के छोटे छोटे वीडियो बने संगवारी हो, काबर कि एक दिन में मतलब हमन ला बहुत सारा जगह घूमना रहिस ओकर सेती। तो चलो बने रहो आप मन हमर आगे के ब्लॉग वीडियो में, अउ कहाँ जाथन तेला देखे बर आप मन ह हमर चैनल ला जरूर सब्सक्राइब करू संगवारी हो। तो चलो मिलथन अउ अच्छा से वीडियो।